हरिओम बसंतपुर, डीजे हरिओम बसंतपुर, डीजे हरिओम बसंतपुर। URS रमेश रिएक्शन। बिहार भइल बरतिया में मार सटेज से उतार दिहले, हमर लहंगा उतार दिहले, हाथ चोली में डाल दिहले, हमर लहंगा उतार दिहले। बिहार भइल बरतिया में मार सटेज से उतार दिहले, हमर लहंगा उतार दिहले, चोली में डाल दिहले, हमर लहंगा उतार दिहले। डीजे हरिओम बसंतपुर, डीजे हरिओम बसंतपुर, डीजे हरिओम। बिहार प्रोडक्शन रिकॉर्डिंग स्टूडियो नरकटिया बाजार। जादू जी के रहे शादी भइल बड़ी बर्बादी, ऊपर से नीचे ले जाके दिले बाटे दूरदारी। कैलक लाइट गजबे भइल बा फाइट, हमके उड़वा दिहले, हमर लहंगा उतार दिहले, हाथ चोली में डाल दिहले, हमर लहंगा उतार दिहले। डीजे हरिओम बसंतपुर, डीजे हरिओम बसंतपुर, डीजे हरिओम रमेश रिएक्शन भी हमके दिहले बारे कस के साजा, राइटर सुशील सने ही लिहले बारे सूरज मार पहले सबके भर पहले हमके तोरा उठा लिहले, हमर लहंगा उतार दिहले, हाथ चोली में डाल दिहले, हमर लहंगा उतार दिहले। नचे ओइनी बिहार भइल बरतिया में मार सटेज से उतार लिहले, हमर लहंगा उतार दिहले, हाथ चोली में डाल दिहले, हमर लहंगा उतार दिहले। बिहार प्रोडक्शन रिकॉर्डिंग स्टूडियो नरकटिया बाजार।